देखियो से हळदी बसंत केते सुंदर हेची ना अरे बोले आई थी ए ताको धरेडी मते दउनु तू बोकी ना दे ताको मते अरे तोले ना कोन धरा हो मु एठी बसिली हां सुमते ताको धरेडी देले जाय मोटुची आनो दीदी आना हॉस्पिटल आते ए देखे हॉस्पिटल देरिए डॉक्टर बोले पळा तू भगवान पैसा ते मुंडा दे बाले जोदी लो मुसे हळदी बसंत को धरेडी ए हळदी बसंत मन धरा दे अरे सुनो केमिका लेके हॉस्पिटल जाऊं कितने दूर जीव ए हळदी बसंत ले माठी बंद करची मो हात प्रेस बसी पडा आ मुंडा खराब करता है केमिति नहीं जा हॉस्पिटल जा दिखती मुंडी दे रहा Full and final.